माई वास करेवाळ विश्वरूप चैतन्य शक्ती, अतेक सन्मान्य आदरणीय माननायक मंडळी, नायक कारभारी, डायस आणि हसाबे नसाबे, लावा लष्कर, महाराज मंडळी, बारगामी त्याविषयी सगासेण पाहुणे मंडळी, दिवंगत आत्मा स्वर्गवासी गेनूबाई मोतीरामजी महिंद्रे ये याडीन जायेन आज 10 दन वेगे। हेंदूर सुपुत्र एक 12 वर्ष। अच्छा। ती चार बेटी आणि एक बेटा, जेरो नाम हेरालाल भाऊ महिंद्रे, कोनी? वा, वा, वा। तो आपणे याडीरे पुण्यमा आपण कमी न पडी चाये करतानी वो नामदान रखाडे प्यारे। अब थोडसेक वेळे माई 11 वाजतारो तमारो टाइम छ, म्हणजेच पाऊण तास 1 तास कार्यक्रम आहे। वो नंतर आंगेरो आपणेन नियोजित पद्धतीने कार्यक्रम करेल छ। म ईश्वरेन प्रार्थना करू, परमात्मा खरोखर एक शुद्ध आत्मा तमार कन आय छ। 80-85 वर्षेरो वय लेतानी एक आयवी आत्मान सद्गती द आणि हमार हिरालाल भिया, उंदुर परिवारेन, नातू पंतुन, बेटी जमाईन, इष्ट मित्र जन मोतीन, वो दुःखेर दुखंडा माईती चेती कर, ईज भगवानेन विनंती करतानी म आंगेर कार्यक्रम सुरुवात करी। अलंकापुरी। अभंग ध्यान रखाडा। अलंकापुरी अलंकावती पुण्यभूमी पवित्र। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, 3.5 हातेरो नरदेह ही पुण्यवान पवित्र भूमी छ। महाराज को, हे 3.5 हातेरो देह पवित्र पुण्यवान भूमी छ। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र। त्या शरीरामध्ये, त्या भूमीमध्ये परमपिता परमात्मा ज्ञानेश्वर माऊली या शरीरामध्ये ओतप्रोत केलेलं ज्ञान आहे, त्या सत्य स्वरूपाने आत्मा आहे। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी, जो वन सदा सर्वदा आठवण करिये, सदा सर्वदा आठवण करिये। तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा माऊली ज्ञानेश्वराशी। महाराज माऊली प्रमाणे कच को ये पवित्र भूमीन नेहमी नमे सत्य विचारेरे मार्गे लेचाल चालिये, वन म नमस्कार करू छु, वन म नमस्कार करू छु। आणि ई मानव जन्म वोरे सारू मळो छ। सेवालाल। गणतो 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 ई छ गणेर पूजा। आता टिको लगाणो गणेरच पूजा। गणतू, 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 गणराजनी रे। ई गणेरो राग छ। मानव जन्म केवढा सुंदर छ प्यारे। हाव। ये राजे मा ये मनुष्य जन्म जर एरो राज जर पाटीन छिपाती दे। हा, हा। गणतू, गणतू, शिवचंद महाराज। बाबा। कवडा नाव पण? हा? जगदीश। जगदीशजी बाबा, हरिभक्त पारायण, ग्रंथाचार्य। रोज लढाई करेवाळे कोई महाराज के छ काई? हा, लिकाले छ काई? छ कदी? बेन एखादी मीटिंग करलो तम। हा, हम देखो, हम वेदा तुम्ही चालू मीटिंग माटीन छेटी देख, बंद करो। वेगो आपण देखले। अरे, जे बोलले आपण। हानु का? का कोनी होऊन पूछ रे? पण पूजा केर छ। हा। धरतीर कागद कर। धरतीर कागद करन, समुद्रेरी शाई बनान, वर्णन वेयनी भगवान, ओ हरगे वेद पुराण। विश्व तू, विश्व तू, विश्व तू गणराज। हा? ये वर्णन बच। वेनी वे। अरे ऋषी मुनी, महामुनी, स्वर्गेर लोक इच्छा कर रहे थे कि मतलब मा कर्मभूमी मेल मनक्या करता नी। हा। आवडा राज हमेन मळो। आ? शिव पार्वतीर मायमानी। सोमरे तो गण गोसाई। शक्ती प्रगट हुई। ए भाई वा। सगुणेमा ज्योत जगाई। परमपिता परमात्मा। याडी बाबेरे वायारे माई, सोमे तो गण गोसाई। इच्छा शक्ती प्रगट हुई, सगुणेमा ज्योत जगाई। याडी बाप काई हे जन्मेत छ काई आपण? हा। आदि रात काळे ताणू हेच याडी बाप सामारला। येम तू, ओम तू, सेम तू गणराज। सब विश्व भरा के वरा रे मंगलमय। भजन करूंगा तेरा। कोटीती आये रे, कोटीती चलागे। आजो काम करेवाळा आता उरगे, आता उरगे। बाबा। ओ कदा मरगे रे, पगे अरुणारे मरगे। कोटीती आये रे, कोटीती चलगे। काई डोंगर नवळे गीत काई? ए आजे काम करेवाळा रती उरगे। आचो काम करेवाळा उरगे। हा। वो कत मरगे रे, पकेरू नाही बळगे। वा, वा, वा। आओ, वो कत मरेवाळा छे। हा, जेन मुरेरो मळगो, मरेच नी। मरणो हमारो छे। वर मुरेर काळजीच कोनी करू रोई। 400 रुपया कमायो, 500 रुपया खर्च करे। कोनी नी। ये तो बोजा करन मर रे छे। हा, हा। घरेर लोक कमीत कमी बोजा तरी मत कर रे, तार तू फोन, तार तू मजाक। तार तू नी। लोक कशा तरी बदला। हा, हा, हा। कारण कोटीती महामानवेरो रूप लेन नायक नेता आयो। मराठवाडा माई जनसमुदाय सभा रा। हा। हेलिकॉप्टरती नाईक साहेब आयो। समाज मारो इंग्रजी, हिंदी, मराठी जास्त कळो कोनी करतानी स्वतःर भाषा बोले सारू नम्र निवेदन कीधो। हा। 1 मिनिट, 2 मिनिट कलाकार समाजेन मार भाषा बोले दो। हा, बोले दो कलाकार। याडियो अन बापू करून को नाईक साहेब। हा। सभा माई को, मारी याडी, मार बापू। देखो कलागो, व्यसनेती छेटी रिजो, एकोपाती रिजो, भाई याडी बापूर सेवा करजो, ढोर लवारा, जमीन जुमला का कोण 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 व्यक्ती। हा। डोळे धनेन ध्यान रखाडजो, व्यवधिक गंगा एम हात धोलो करलानी। वा, वा। केस कसो तो। पण हुशार लोक रोज हात धोईन मुंबई गाठे। गाठे, गाठे। आणि जेन काई वात पटी कोनी, नाईक साहेब जो कपडा काढून आंघोळी करू पडी। आणि मग जे वेळे नाईक साहेबांनी बोले ना, नाम लके वो गौलीर पाछलो खायच बा। हा। म्हणजे गौली की नाम के बरोबर नाईक साहेब, जती लाव करता बलाय करता नी की। गौलीर पाछलो खायच लक्ष आहे। अरे मेलता ताबडतोब मेलता। हा, ये गौलीर एकी कोनी व्यक्ती। बेस गे। और किमान तत्कालीन के वो कला को हात धोलो करता है, अब कौन सो हात धोए जोर सर आ कला। कारण मेरे भाइयों, हेलो। महाराज। ठीक छे, ठीक छे। तू आजो दारवान मावजी मी। मोजे ब्रह्मनाथेन छु। वरज सारू तोच महाराज मिठाय। महाराज केरे सारू रज मिठाय सर। जननी, जननी ऐसी जननी है भक्त दाता सु। हा, नी तो वात भली लेजो कला, मत गमा आपणानू। भक्त हो, दानशूर करेवाळो दानशूर दाता हो। हा। जननी ऐसी जननी है भक्त दाता सु। भक्तिवान हो, दानशूर हो, नहीं तो रणशूर हो। कुण वालो? नहीं तो वांज भली न गमावे आपणा नू। ये तिन्ही वात जमतोय तो बस याडी बापेन कलंक लगाय सरीक वात मत करा। हा बनी। महामानवेरो रूप लेन नायक नेता। भाई, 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 भाई। अंधारे मा बेटो समाज उजाळे मा लायो। बोल, बोल, बोल। ओ ज्ञानेरे गंगा वता गेली रा। कारण जीवन जगत असताना मनक्यार हातेती भलाई न व, केरी खराब न व, ई वात जाण, अतरी वात जरी जाणले तो मनक्या यशस्वी वे। हा। आपणे कनती आचो कतराक वच, ई लक्ष रखाडो। ई डोकरी याडी, चार बेटी, एक बेटा, चार बेटी, एक बेटा। एक बेटा, वो जी परिवार है, आवडा अखंड एक प्रकारे 85 वर्ष ताणू एकच वात सोची की मार बेटी जमाईर कूं वे, मार पोती पोतेर कूं वे, मार एकुलतो एक हीरा माने छोरार कूं वे, शेजारीर आचो कूं वे, ये वाते बहुत ध्यान दिनी, कदा अतरा वय लेताणी की डोकरी। सन्मान्य आदरणीय धनराज भाऊ राठोड, विभाग प्रमुख शिवसेना, 51 रुपया। सौ बबिताबाई धनराजजी राठोड, माजी सरपंच ब्रह्मनाथ, इंदूर संवत 51 51 रुपया दिने। परमपिता परमात्मा वंदून खरोखर समाज सेवा करेर एक शक्ती द, वंदून पाठबळ द। कारण हा। हीरामन भिया नामे सरीको काम। हा बा। हीरामन भियारो नामे सरीको काम। नामे सरीको काम। कोनी? हा बनी। याडी पराई दुधेरी धार, हा, हा। फिटेनी उपकार। हा बरं। ए याडी बापेरो, ए माता पितारो, याडी बापेरो रा। वा, वा, वा। फिटच। फिटे। हीरामन भियान याडी मळच आब। मळेनी रे। याडी पराई दुधेरी धार, फिटेनी उपकार। याडी पराई दुधेरी धार। अन ऊ याडी गमागी रे, 12 दन वेगे। हा। आओ, या जगामध्ये सर्व काही मिळतो मायबाप हो, आई आणि बाबा मिळत नाही। वा, वा, वा। ये खरे पंढरपूर छ हमार। हा बरी। जेरे घरे माई याडी बापेर सेवा वेगी, वो घर गोकुळ छ गोकुळ। वोत देव पूजा वेरीच। वेरीच, वेरीच। वोत देवेर पूजा वेरीच। हा बरं। वोत पिसा संग रे, वोत मान सन्मान वैभव तयार वेरोच। जरूर, जरूर। आणि हीच वात जीवनी माहिती केरच। भावी पिढीन एक निरोप छ। हा। तम देवेर लार लागू मत, देव तमार लार लागन छ। हा, कतेक ताणू देव देव करो छो, देव घरच बेटे छ। देव घर छ। ये बेटे जोगने देव, हा। देवेरच मूर्ती छ। कारण याडी पराई दुधेरी धार। 9 महिना 9 दन पेटेम बगाई। नाडी नाडी रो त्वन दूध पराई। याडी बापेर सेवा सन्मान्य आदरणीय श्री सुभाष भाऊ कडेल साहेब दुकानदार बाबा येंदूर संवत 51 रुपया। सन्मान्य आदरणीय श्री फकीरा बाबा राठोड दुकानदार बाबा। ये दुकाने दुकाने वाले एक ही कर मिले थे। हा, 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 एक ही छे। धन्यवाद। पेलो दुकानदार 100 देतो, 101 देतो, लारेरो दुकानदार 101 देवार। दुसरे फेरेन दिजो। दच। म्हणजे नान केरो झालो काही छेनी। कडेल बाबाने, राठोड बाबाना धन्यवाद दूचू। हा। ध्यान रखाड़, म केर संदर्भ बोलरो छू। ऊपर लक्ष रखाणू लागी आपणेन। भारी वेला भोगी र तारे सार, फिटेनी उपकार, वो जलमेवाळी रो, याडी बापेरो, ओ माता पिता रो, याडी बापेरो रे। काही काही लोक वो याडी बापे दुःख देच, म्हणजे खरे देवेर सेवा वेगी। हा, हा। आणि खोटे लार लागरे छे। हा। हे खरे देव छ। जीवते याडी बाप घर। हा। बेटा जको तिरुपती बालाजी। कोनी? हा। याडी बाप डवरा, बाप डवरा ना। आणि बेटा पोरा। जम जाय भक्ती। पण जरूर रा। दर्शने। हा। वो तर काहीच। याडीर वळणी बापेर सेला। वा, तीर्थ धामेन जारो छू कच। हा, हा। चार धाम करो छू कला, एक वळणी बापेर सेला लेदी, समजाय काय? अरे वो ती माझी आई आहे। हे माझे बाप। बाप आहे। ये लोकूर तू रोज रोज सेवा करला, येंदूर खाय पिय सत्य के ध्यान दे। लाल्या घरे मा। हा? लाल्या घरे मा। अब तमेन मालम छे। हा। नामदार संजय भाऊ राठोड साहेब पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री साहेब, एक दुःख मने माहिती। म वो सेवागती नी रू, उंदूर आई आणि कालेन पाचवी सुद्धा रू। पण एक खंत, विभाग प्रमुख शिवसेना बाबा, म मुंबईन रेवारो भा तो मन अतरा काही वाईट वाट, याडी मरगी वाईट वाटेच वार, पण अतरा मार कळजो दुखेन वार। वा, वा। पण मग अगदी यवतमाळे म रेताणी मार आई शेवटेरे श्वासे म हजर छेनी। ई दुःख कला मन आयुष्यभर न भुले सरीक वात छ। अनु केताणी हो, आंखी पाणी लेताणी रोयन लागो। संजय भाऊ राठोड साहेब रोज याडी आणि बापेन हनो चेहरा देखेशिवाय बाटे कोनी खातो। कवडाई बी काम वे, कवडाई बी जन हितेरे काम कररो वे, कवडाई मीटिंग वे, अर्जंट काही वे, पण जे वेळेस बाटेर खोळ मुंडे मुटायर छ वो टाइमेन आदरणीय सन्मान्य संजय भाऊ राठोड साहेब याडी आणि बापेन ओतीती देखलं मुंबईती। वा, वा, वा। अरे मुंबई छोडेन दिल्ली नी वे, बाटी खायेर वेळ आवगी वे तो वो टाइमेन याडी आणि बापेन हानो पूछे शिवाय कोण कोनी वटायो। अन हम याडी बापेन गज गज खलाता, याडी बाप भूके से पडर छे, वो पूछे सुद्धा तयार नहीं। वो बेटार गरज छ, वो विचारेर गरज छ। आई माझी मायेचा सागर। दिला तिने जीवनाला आकार। वो याडी छ रे कला, वो याडी छ। भावन हमके भाव, ई वात लिखित रो, ई काही वात तम कती जरी रो तो ई वात घडेवाळा जो छ जो घडेच वार। पण महाराज, मने खंत छ कलागो। आई माझी मायेचा सागर। वो याडी वेताणी कलागो मन, वो याडीरो दूध मन राजकारणी तोड पुचायो। वो याडीरो दूध कलागो मन ये संपूर्ण महाराष्ट्र देशेमा महाराष्ट्रेरो एक मन नानकासो करता करता आणि बनाय समाजेरो सेवा करे सारू संधी दिनो वो दूध, आणि वो दूधेर कर्ज फेडी सारू म हजर कोनी रो, ई मन दुःख छ। ये विचार तम हमेन करणो लागे मेरे भाइयों। कधी कधी चार चार बाल बच्चा रे नंतर याडी बापेन पोसरे कोनी लोक। हा, एक भजने पाहो बहुमान हमार डोकरीरो जमाई प्रेम सिंग तुनगर रेवाळो खेड एंदूर सामती 101 रुपया बहुमान म्हणून धन्यवाद। मार कॅसेटेमाई तिसरे नंबरेरो भजन रेवाळ छ, ध्यान रखाडजो। रमेश भाऊ तुनगर सरपंच रेवाळ ब्रह्मनाथ एंदूर सामती सुद्धा 51 रुपया बहुमान म्हणून धन्यवाद। आणि जवान पिढीन उपदेश केर छ वो भजन मन। ई वात ध्यानेम लेर छ मेरे भाइयो, आंगेर कॅसेटेम मार तिसरे नंबर भजन रेवाळो छ। तारे याडीन का कोनी पोसो, तारे बापेन का कोनी पोसो। नवा महिना सन्मान्य आदरणीय विभाग प्रमुख शिवसेना धनराज भाऊ राठोड, हरिभक्त परायण, जनसेवा करेवाळे, 101 रुपया दिने, धन्यवाद। तारे वासु याडी घणो भावी पिढीरे छोरा केर छ। मार पेक्षा नानक्या वेतानी वोर पगे पर मातो टेकन बोलेर छ। हो, सन्मान्य आदरणीय तांडेरो विद्वान नायक गोपीचंद बाबा नाईक, ये हरिबापेर सेवा पे 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद मेरे भाइयों। तारे वासु याडी घणो किदी वेला। वो अमृत छ, अमृत काई आभाळेम छ, समुद्रेम छ? छेनी, छे। मग देखो यार, मग आभाळ कच, समुद्र कच, ही कच मग अमृत। हा। अमृत त्या माझ्या आईच्या स्तनामध्ये भेटलं मला। ज्या अमृतेती महाराज वा, ज्या अमृतेती खंजेरी वाजी, हा। जे अमृतेती लोक पगे पर मातो टेकच। वा, वा, वा। अशा अमृतेन लोक बदबद कुटरे छे। उदे। जब ये काय रे? हा। सन्मान्य आदरणीय हमारी याडी गोदाबाई फिकराजी राठोड, ये माता माऊली संबंधित चालू विषय पर खरोखर 101 रुपया दिने, परमपिता परमात्मा सुखी रखाडो असो। आणि ये विचार एक गरज छे आज। हा। मग आरोप लेन बोलरो कोनी। काई जरा एकादश कच म्हणून। कतरा टाइम खावची, परभाते 7 वाजे कधी दूध 7 वाजे डुबे। काई कररोची? म मोटो PhD करतानी डॉक्टर छू, साहेब छू, इंजिनियर छू, वकील छू, डॉक्टर छू, मोटो बडे नक्षा काढू छू। याडी बाप कच छ? घर। तू कच छी? नागपूर येना। याडी बाप तू काई? बाहेर काढून। जय जय भक्ती। माटी करेन काढ मेलो छू, धोणो धोणो काढ मेलो छू, उठबेस करेन काढ मेलो छू, तारी जिंदगी में लाज। अरे ज्या माझ्या आईच्या आणि बाबांच्या भरोश्यावर नागपूरपर्यंत गेला, ज्या आई आणि बाबांच्या भरोश्यावर तू मुंबईपर्यंत टेकला, आणि ओ याडी बाप सारू बाहेर काढ मेलो छी। तारे याडीला। वा, वा। हो, हो। जय हो। घरटाम पिल्लार छ, घरटाम पिल्ला रच, पक्षी बार फरच। वसे तारे याडी बाप मने मधुरच। अरे लाख रुपयारो पेमेंट आयवाळ लोक 3 दनच वाट देखच रे। परंतु ती माझी आई आणि बाबा आहे। जगदीश महाराज यवतमाळेन गो विये, याडी आणि बापेन मालम वेगो विये की मारो बेटा हंडीगे आयेरो छ। उण्या डोकरी डोकरान के, निये बाबान फोन लगान देखे। कतेक ताणो आवगो। कतेक ताणो आवगो छ। ई फक्त याडीच पूछच आणि बाप पूछच। घरेर बायन केणो। से हिशोबेर धणीच छ। फक्त पूछेवाळ याडी आणि बाप। ए बेटा, कते ताणो आवगो? आये नी? आपण सरपंच रो। वो सरपंच दनभर दारवान हिंडरो छ। हा, हा। तमार सारू दी पिसा कमान लारो छ ना, आये नी? याडी, मारो बेटारो खणको पग आ जाय बरोबर, अन वाजे बरोबर, याडीन आनंद वच, ए उठे, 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 बाबू आवगो, बाबू आवगो। वा, वा। याडी आणि बापच देख सकच। देखच रे। अन काही काही लोक याडी बापेर हिस्सो पाड रे छ। हा। याडी नानक्या मा, अन बाप मोठे। मोठे। वचे माई मोठ भी। काही काही केले छ। हम डोकरी डोकरान दाता जोगने ले लेणो। 20 एकर ऊ कमाय। पण हुशार डोकरी डोकरान केर त ध्यानेम रखाडो। 8 एकर टेकडार वावर लेपेक्षा गवाळी 1.5 एकर लो, 1.5 एकर कनियर, कनियर। हा। गेली ती जीवन जगो। पिसा कन रकाडो, जमीन जुमला कन रकाडो, तर तो जोग जमच बेने, ने तो भोळेपणा से देना के। ये आपणो number. Bank balance सरळ्याम घालून मेलो। कारण याडीरो करंट आणि बापेरो करंट वो बेटाशी काही रच। बेटा पाळणे रच। हा। बाप काम करेन जावच आणि याडी काम करती रच। छोराना रोय बरोबर पाणी खेत लेवा याडी दिस फुटे बरे तर आतेरो आवाज। हा। वो याडीना आठवण आवच। वा, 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 वा। गीत बोल याडी, झोळी माताना। मारे याडी रे। मारे याडी रे, छाती न याव पाना, पाना। मारे याडी रे, छाती न याव पाना। मारे याडी रे, छाती न याव पाना। आब तरी जवान भिया जागो रे। नवा मीना पे। स्वर्गवासी नामदार संजय भाऊ राठोड साहेबे जगतजननी आपणे सुद्धा याडी स्वर्गीय प्रमिला देवी दुलचंदजी राठोड, संजय भाऊर आई, अहो जगतजननी छोडन चलगी, ओरे संदर्भ उंदुर नामे 50 रुपया हमारे विभाग प्रमुख धनराज भाऊ राठोड देने धन्यवाद, धन्यवाद। सन्मान्य आदरणीय मन कनेती अतोनात प्रेम देवाळ। हा। बळीरामजी बाबा माळवे साहेब, सरपंच बाबा गोरेगाव, ये सन्मान्य बाबा समोर 101 रुपया दिले, धन्यवाद, धन्यवाद। पुन्हा एक प्रकारे धनराज भाऊ राठोड साहेब, विभाग प्रमुख केंद्र समिती, याडी बापेर सेवा पर 101 रुपया दिले, धन्यवाद, धन्यवाद। मेरे भाइयों, म केर संदर्भ बोलू तो पर लक्ष छनी आपणो। हा। जननी ऐसी जनिये भक्त दाता सूर, ने तो वाज भली न गमावे अपना नूर, नूर, नूर। अन वो याडी हमेन महाराज कीधी। वो हमेन कधीतरी आचो बनाई। हा। अरे याडी जन्म दिनी, बाप जिवाळा लगायो। याडी जगदंबा केलागी, भीमा नायक ने भीमा नायक, एक बेटा सारू तू रोरो छी, चार बेटा वे जाय। वा, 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 वा। सन्मान्य आदरणीय गणेश भाऊ तुंडकर साहेब, रमेश भाऊ, सॉरी, रमेश भाऊ तुंडकर साहेब, सरपंच बाबा, इंदूर समिती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। असो। वो विभूती लेताणी धर्मणी दे बरोबर भीमा नायकने चिंता माई पडगो, ध्यान रखाडो। हा। धर्मणीन केन लागो, धर्मणी। हा। आपण एकच बेटा मांगे ते, मन वाटो एकच दिया, पण मार जगदंबा किस कला चार बेटा वेवाळ छ। वा। आणि चार बेटा खरोखर जर आवगे, तो गावडी ऊपर पड जाय, पिसार ऊपर पड जाय, मार बाल बच्चा दुसरे घरे मुल्या देव भीक न मांगी जाय, करन कला म पिसा पिसा कमाईन जाऊ छु। ई बाप करच। माल मत्ता इष्टन वैभव या सबन बापेर जबाबदारी छ। अन ऊ याडी घर संभाळताणी बाल बच्चान संस्कार दच। ऊ संस्कार हमेन संजय भाऊ राठोड साहेबेन ऊ याडी दिनी, परमेला याडी। अन वो संस्कारेर फळ समाजेन मळो। कारण भाऊरे विषय पर विषय करतानी म नेमकोच 3 मिनिटे सारू, एक कडवा आणि 3 मिनिटे सारू एकच भजन बोलेवाळो छु। हा। कोटी माई एक लोतारा, लाखे माई एक लोतारा संजय भाऊ। तुला याडी परमिला रे। वा, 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 बोला। दूधेन पिदो। ए, हा, हा। राजकारणेरी सत्ता हाते माई लिदो। काशी मथुरा बनायो कुंवरा रे। सन्मान्य आदरणीय उमेश भाऊ तुरकर साहेब, 51 रुपया। रुपेश भाऊ रुनवाळ, डोळंबा तांडा, 51 रुपया। परमेश्वर भाऊ तुरकर साहेब, माळुंगी मोटो जमा, 51 रुपया। संजय भाऊ तुरकर साहेब, आमदरी, 20 रुपया। विजय भाऊ खत्री। खत्री पोरादेवी। खत्री के कुछ हा, खत्री साहेब। विजय भाऊ खत्री साहेब, पोरादेवी, 20 रुपया। आणि मोहन भाऊ सहदेव, आष्टा, 10 रुपया। आणि राजाराम भाऊ रुनवाळ साहेब, वाईगौड, 20 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सन्मान्य आदरणीय शिवसेना विभाग प्रमुख धनंजय भाऊ आदरणीय राठोड साहेब, इंदूर समाज एक प्रकार 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। लागे। याडी परमिला रे दूधेन पिदो। या बापरो सदन कास्तकार। मुळे माई 100, 125 केलेलो। आपला गर्भ श्रीमंत नायक। फूलमाळी, फूलउमरी पोतो, एंदूर सामुती 50 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। असो। एंदूर सामुती सन्मान्य किशोर भाऊ मांडोळे, वाईगौड, 51 रुपया, धन्यवाद। एंदूर सातोता सन्मान्य आदरणीय रमेश भाऊ तुनकर साहेब, सरपंच साहेब, ब्रह्मणा, ए बाबा सामुती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। म केरे संदर्भे मोडू ध्यानेम रखाडो। म कोई तमेन संजय भाऊ, मोटोपणा कोनी वटारो, पण जनी की ऐसे जनी फक्त दाता सो। हा। अरे भक्त वो, दानशूर वो, रणेमा रमेवाळो योद्धा हो। वा, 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 वा। काय रीची? इमेती हजार ले जाव जन घरे लोक वाट देव कर मामा। मार बाबा तर काय छे का? हा, बरोबर। आणि येर हात वच्चे मत बोलूंगा। हा? दोई फळो छोडा मेलो, आणि भाजीपाला झोरा बी करावं। ओ पापा रूप करी के कोई। हा। झोरा पकड़ तो पापा पकड़। पापा पकड़। हा, हा, हा। ये विचार छेनी करे सर मेरे भाइयों। हा। म शेवटेरे कडवे जाऊचू। ई याडी, एक हिरा मंडिया सरीको, एक बेटा घडी, बेटा घडी। वा, वा, वा। अरे समाजेम लौकिक नाम छे, तांडेम वरो आदर्श नाम छे। 85 वर्षेर डोकरी जना आता रेगी, तो येर लार माध्यम छे की त्या आईंची सेवा झाली म्हणूनच। हिरामन भिया तो केर छ, परंतु वंदुर जे धर्मपत्नी छ, वो हमारी याडी सुद्धा शेरार छ की बाप जरी कतरा की एक बेटा जरी काहीतरी निमित्त खायेन लायो, पण खरायवाळ बोडी रछ। मुंडेम नाकेवाळ बोडी रछ। अन वो बोडी बाई म्हणजेच हमार हिरामन भ्यार अर्धांगिनीर मन आता स्तुती करू वाटे। ये डोकरीर खरो या बेटी वेतानी पालन पोषण केदी। हा? हा। चालिया, चालिया। सूचनानुसार मारकन फक्त 10 मिनिट छ, तमार वेळ म जास्त लेवाळो छेनी। शे लोक आपापणे अडचणी माईती आवछ। एक भाग्यवान समाज छ आपणो। ई समज मालम जरी वेगो कतेरी वातो तो दुःख दुर्घटना माई। हा। आपण वत हजर वाचा। तर हरिभक्त पारायण सन्मान्य आदरणीय संजय भाऊ तुनकर साहेब आमदर येंदूर सामुती 30 रुपया, 30 रुपया। रामराव भाऊ रुंदवाळा साहेब फुल उमरी येंदूर सामुती अशा प्रकारे गणगिरी धन्यवाद, धन्यवाद मेरे भाइयों। कोई महाराज मंडळी छ काई बोलेवाळ? म तो कोनी के चालेल तुझू। ए भिया, उम जो रे, ताटी ताटी नोट जगारी, उम कोनी। एक जागे उभो रे रे। हा, फरतो रे रे भिया। जोनी पर तडकेम डर लागो, फरती रे। तार पगेला लक्ष्मी छ। हा, हा, हा। वो ले ले तो जो घणो कुछ मार्केट दिया, जो मन घणो घणो बचू। हा। हा, हा। हॅलो, लकलुक कर बाबा, 10 मिनिट वेळ रेगी छे। कारण हा। लाडेरो बेटा रे। सन्मान्य आदरणीय धनंजय भाऊ प्रल्हादराव माडवे साहेब, गोरेगाव दारव्हा, येंदूर सामुती 51 रुपया दिने, धन्यवाद। सन्मान्य पूरणमल, कोणते नी? पूरणमल साहेब, रामलालजी महेंद्रे साहेब, गोरेगाव, येंदूर सामुती सुद्धा, हा, 51 रुपया दिने, धन्यवाद। रंगराव भाऊ महेंद्रे साहेब आर्णी, येंदूर सामुती 50 रुपया आणि हिरालाल भाऊ महेंद्रे साहेब, हा मुलगा, या मार हिरा बाबा सामुती, हा मोठो बेटा, एकुलतो एक बेटा, याडी खरोखर जायरी ती, अब दुःख छ, याडी मळीनी करतानी 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। अंशुमन पवन महेंद्रे साहेब पुसद छ का? हा, येंदूर सामुती 20 रुपया आणि गणेश भाऊ शेषरावजी रुनवाळ साहेब वाई, येंदूर सामुती 20 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा बा। हे मस्त कसर रेच मन, मस्त जमगो रेच महाराज। मग देख, प्रशासन कसं। हा बा। गदगद हसरेची। कारण भियान एक शेवटेरो निरोप तुझे भिया, तू हुशार छी, विद्वान छी। आपण चार भेन छी, चार भेन। ओ चार भेनेरो से फर्ज तारे समझ। ओ चार भेन आपणे सन्माननीय, आदरणीय लाडेरे भाईन केरी चाय। ए भिया, लाडली रो लाडली रो, लाडली रो। हा, भजन वेजानंतर विभीषण महाराज वाई वेळेवाळो दी शब्द बोलेवाळो छे, कसं सेवेन सांभळजो। लाडली रो गमागो, लाडले विरणिया, याडी बिना आंगणिया रे, लाडली रो। लाडली रो। लाडली रो गमागो, लाडले विरणिया, सुनो लागच आंगणिया रे। लेरो चुन। ए लाड रेलो। आपण लाख रुपयारी जरी आपण वर सगळं काम पडे तो येर पेक्षा रोज आपण 1 मिनिट एके फोनेम जरी चार भेनेन बोलली ते, बाई, तब्येत ठीक छ? मार भाणा ठीक छ? हा। मार भेनोई आचो छ? तब्येत जरा ध्यान रखाडे। आतरी वात जरी रोज बोलली तो तरी वेगळी सेवा। रसतवाळीन वीरा लेयेन आवजो। आपणे सगळी भेने टाळो मत खावजो। विनोद भाऊ, सन्मान्य विनोद भाऊ मांडोळे साहेब रेवाळ आर्णी, ये बाबा समज 51 रुपया, हेमंत भाऊ तुंगर साहेब माळोंगी तांडा, ये बाबा समज 51 रुपया आणि धर्मा भाऊ सिसोदे साहेब जालना यांच्या समज 20 रुपया, सन्मान्य बाबूलाल भाऊ पटेल साहेब ब्रह्मनाथ यांच्या समज 20 रुपया आणि इंदूर साथोसाथ सन्मान्य आदरणीय सुनेश भाऊ रुनवाळे साहेब वाई गौड पोतो इंदूर समज 50 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, तो बंदरो कार्यक्रम विशेषतः वेळेरो भान करतानी मात्र समाप्त करेरे तयारीम छूं। तो तमारो सूचना म वाट देखरो छूं, कोई पै पामण तमार कोई आयरी भी है, तो मन के सको छो ना, आव गे वे तो वही के दो, हम बोल रहे थे, घाटेम छेनी, 50 आच रे छे, बन गए? हा, हा। हा। अच्छा, अच्छा। मन काई करो तो श्रद्धांजली मा बोलेवाळो छे करता ती शब्द बोलरो छूं। तो मारे सनाई भजन बोलेवाळो सन्मान्य हरिभक्त पारायण बिभीषण जी महाराज वाई गोळेवाळ, वो भजन बोलेवाळ छे करता सूचना आई छे। मार बोलतो आता भजन बंद करू छूं। बिभीषण बाबा, आधो मिनिट तमार कती वेळ मांगू छूं। हा।